सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और दबाइए इस बेल आइकन को हमारा आने वाला वीडियो पले करनी चाहो बातों पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल पले करनी चाहो बातों पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल कवनो कहे हो ने कवनो कहे हे ने बा कवनो कहे हो ने कवनो कहे हे ने बा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा तलो के संचालू कहर ये कर ढोरी के ने बा डीजे संजीव राज तबिया बोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई मालविया टंची तबिया बोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई लागताटे महालई पियो रछेने बा लागताटे माल ई पियो रछेने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के सोनो चालू कर ढोरी के ने बा साध सनिसाना लहंगा में बाटे एकरा कुछ देखा जाना से राइटर खाली साध निशाना अनुराग मिसाइल बाटे कुछ देखा जाना रसदार चीज देख आइल एने बा रसदार चीज देख आइल एने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा तलो के संचालू कर एकर ढोरी के ने बा।